अरे आइल बा मौसम बसंत के, आइल बा मौसम बसंत के, कटवा तू जाते नाली के पास, फुलवा सब आजा हमरे पास। आइल बा मौसम बसंत के, आइल बा मौसम बसंत के, आइल बा मौसम बसंत के। तो छठवा दिन हुई जुर्माना के फैसला। हाँ, 3 दिन में हमके नाम देवे के बा। ओकरा 2 दिन के बाद पंच लोग बैठी। मगर ई तू काहे पूछताड़ू? हो सकेला कि राजगुरु और उनके दोस्त कुछ शरारत करे लो। कौन शरारत? जुर्माना ज्यादा लगाए के। ऊ तो चाहबे करी लोग, उनकर फिक्र मत कर। अच्छा ही बताओ, का बना रहल बाड़ू खाना में? दाल चावल बनाओ तनी। बहुत बढ़िया। चावल तनी ज्यादा बनी है, बहुत जोर के भूख लागल बा। अच्छा, बस थोड़ी देर में खाना लगाओ तनी। ठीक बा। तो अब पंच लोग के तलाश करे के बा। जुर्माना तो लगबे करी। अब कोशिश ये होखे के चाही कि राजगुरु के चाल के नाकाम, लेकिन पंच के बनाई। दरबार में से त केहू के बना न सकीना। सब के सब कोषाध्यक्ष, रक्षा मंत्री और राजगुरु के बस में बा। कोनो रिश्तेदार या दोस्त के बनौनी तो पंच ना मानल जइहन, काहे से कि ऊ लोग पर लागी तरफदारी के इल्जाम। के बनाई पंच जे जुर्माना कम से कम लगावे और केहू इल्जाम भी ना लगा सके। ऐसन करतानी कि अगला 2 दिन पंच लोग के ढूंढे के ही काम करतानी। यह ठीक रही। हम हैरान बानी, तेनलिया पंच के करा के चुन ले होई, काहे से कि दरबार में से तो केहू के चुनलस ना। हाँ, और काल सवेरे तब पंचन के बैठे के भी बा। कोषाध्यक्ष जी, राउर महामंत्री से ए मुद्दा पे कोनो बात नाई भइल रहे। हम सरसरी तौर पर पूछले रही कि का तेनालीराम पंच लोग के नाम दे दिए बाड़े। उ कहलन हाँ, बस आगे हम पूछबे ना कोई नहीं, और उ बतौले ना। हमके लगत बा कि उ अपने कोनो भरोसे वाले शहरी लोगन के चुनले हुई। अगर मालूम पड़ गईल कि उ पंचवा सब ओकरा जान पहचान के बाड़न, अगर उ सब ओकरा कुछ 100 सोना के मोहर में ही छोड़ देलन, तो हम उ पंचायत रद्द करवा के छोड़ब। हाँ, ई त ओ लोगन के दलील से ही मालूम पड़ जाई। ई ध्यान रखब कोषाध्यक्ष जी कि पंचन के दलील सब लोग सुन सके। मतलब वो जवन भी बहस चाहे राय करें, ऊंची आवाज में करें, यह ना। अरे एकर आप फिक्र ना करी। तक कल मिलल जाला सुबह ही। ठीक बा। ठीक बा। बाहर अंधेरा तो हो गइल बा, अब मौन व्रत कब तोड़ेम? मगम्मा, हम सिर्फ मुंह बंद कैले रही, आँख और कान ना। अरे हाँ, गोपाल आयल रहे। हमके मालूम बा। अजी हमके भी मालूम बा कि रउआ देखले सुनले रहनी। हमके लागल कोनो जरूरी बात रहल ह, शायद राउर पंचकुली के लेके। कोनो बात ना, तनकी देरी बाद वो फिर आ जाई। रउआ मौन व्रत के इतना अहमियत काहे देनी? ऊ ए से प्रिय कि जब एगो आदमी आपन एगो इंद्री से काम लिहल रोक देला, तब बाकी इंद्रिय ज्यादा सक्रिय और संवेदनशील हो जाली सन। तो रउआ ई राज मामा राजगुरु के काहे ना बता देता नी?
उ रउआ के प्रति ज्यादा संवेदनशील हो उठी हैं और सारा झगड़ा ही खत्म हो जाई। ना ना, उस संवेदनशील होखला के बजाय अधिका सक्रिय हो जाई हन। पंचन के हमारा आदाब। आदाब। देखी रउआ लोग के ना तो हम जानतानी और ना ही शायद यहाँ के सब दरबारी। और ना तो महाराज हमके तेनालीराम रावलोन के नाम और पता एक ठो कागज पे लिख के देले रहलन। हम वैसे के वैसे पर्चा अपना खादिम के दे देहनी कि आपके यहाँ बुला लिहल जाओ। जी। का आपके पता बा कि आपके यहाँ काहे बुलाइल गइल बा? जी, हमनी के कोनो मामला के फैसला करे कराला। जी, मसला ही बा कि तेनालीराम जी पिछला साल अपन तयशुदा छुट्टियन से 40 दिन ज्यादा छुट्टी ले लेलन। सरकार के कानून के तहत इनके जुर्माना देवे के पड़ी। अब कितना जुर्माना लगावे के चाही ई तय करे खातिर रउआ लोग के बुलाइल गइल बा। अब रउआ लोग फैसला करी। रउआ लोग के फैसला सबके मंजूर होई। जुर्माना सोना के मोहर में लिहल जाई। हमरी ख्याल से तेनालीराम जी से पूछल जाओ कि वो छुट्टी काहे ले ले बड़े। हाँ, तब्बे इनकर नियत कसूर के अंदाजा लगायल जा सकता। भाई तेनालीराम जी, रउआ इतना ज्यादा छुट्टी काहे लेनी? जनाब, हम एगो धार्मिक आदमी हैं और हमार भगवान पर बहुत विश्वास है। हाँ, ये तो बहुत अच्छा बात बा। रउआ तो भला आदमी होई। बस यही वजह से हम पूजा पाठ व्रत इत्यादि करीना और तीर्थ आदि पर जात रहीना। जनाब, ये 40 दिनन में हम तीर्थ यात्रा पर ही गइल रही। कवन कवन तीर्थ पर गइल रहनी रउआ? हम वैष्णो माँ के दरबार गई रही। वाह, शेरा वाली माई के दरबार गिरला। वाह, हम तो कई साल से सोचत रहनी है मगर जाइए ना पौनी। और कहाँ कहाँ गई नी? और हरिद्वार गई रही। वाह, बोला जय गंगा मैया। और कहाँ कहाँ गई नी तेनालीराम जी? प्रयागराज। जय गंगा यमुना सरस्वती माता। भाई, पुण्य तो रहुआ बहुत कल है नी। जी, लेकिन कानून तुरले बानी तो सजा तो मिली ना। हाँ भाई, ऊ तो दबही के पड़ी। मगर कितना मोहर के जुर्माना लगावल जाओ? 50 सोना के मोहरन के। अरे, कोनो जुआ थोड़ी खेल ले बड़े जौन इतना भारी जुर्माना लगावल जाओ। ई तो तीरथ करे गए रहे ना। 25 सोना के मोहर ठीक रही? 25 सोना के मोहर? अरे रोज देख ले बनी कबू, कमैले में पूरा उम्र निकल जाला। 10 सोना के मोहर ठीक रही। 10 सोना के मोहर में कितना बोरी गेहूं आवेला पता बार हुआ के? 700 बोरी। पूरा साल के राशन हो गई इनकर। ये बाल बच्चा वाला आदमी हुए, इनकर साल के राशन जुर्माना में चल गई ती खाइए का। हाँ, ऐसन करी 5 सोना के मोहरन के जुर्माना ठीक रही। हाँ हाँ, ये ठीक बा। आपके फैसला हमके मंजूर बा। वक्त तेनाली
आजी तेनाली लोभी तेनाली। ई ली हमार जुर्माना। धन्यवाद राउर, बहुत बहुत धन्यवाद। दुहाई हो महाराज दुहाई हो। वहीं ऐसन का हो गई कि दरबार समाप्त भइला के फौरन बाद आप महल में चलिए नहीं? महाराज हम कुछ कहे के आज्ञा चाहतानी। हाँ हाँ कहीं, जवन भी कहल चाहत हो कि कहीं। महाराज आपके पंच के ई निर्णय कैसन लागल? आपके जवन कहे के बा कहीं, आप हमार दृष्टिकोण काहे पूछतानी? महाराज हमार मतलब रहे कि कितना कम जुर्माना बड़ा अजीब सा लागता। महाराज हमहू कुछ कहल चाहतानी। आपके जौन कुछ कहे के बा कहीं। महाराज हमके लगेला हमके पूरा भरोसा बा महाराज कि उ पंच खरीदल गईल रहलन। महाराज हमारो इशारा यही ओर रहे। महाराज बहुत अजीब त लागता, इतना बड़ा राज अधिकारी पर जुर्माना सिर्फ 1 स्वर्ण मुद्रा। महाराज कुछ पक्षपात भरल लागता। न्याय करे वाला ही यदि पक्षपात करे तो एकरा से बढ़न अन्याय ना हो सकेला। किंतु ये कैसे सिद्ध होई कि पंचलोक पक्षपात गैलन हो? महाराज उ पंचन के काल फिर राज दरबार में बुलवाइल जाए और उ सबन से कुछ बात पूछल जाओ, जैसे इहो पता चल जाए कि पंचन के चुनाव तेनाली राम जी कैलन कैसे। और तेनाली राम जी उ पंचलोक के कब से जाना तारन? ई प्रश्न कुछ ऐसन बा जेकर जानकारी आवश्यक बा। हम समझतानी आप कहल का चाहतानी। राज दरबार में अन्याय भइल या पंचलोक के पक्षपात कइल घोर अन्याय बा। अगर ये सिद्ध हो गई कि आपकी आशंका या आपके संदेह सही बा तो हम तेनाली राम के और पंचलोक के कठोर दंड देव। हम अभी महामंत्री के हुक्म भेजवावतानी कि काल उ पंचलोक के राज दरबार में बुलवावल जाओ। ई तो बहुत अच्छा सौदा बा। पूरा 2 महीना तीर्थ यात्रा करी और ऊ हो 1 स्वर्ण मुद्रा के बदला में। काहे जी अब का मुश्किल बा? हाँ अबे तक कोनो मुश्किल नहीं है, मगर यात्रा तो अगला साल ही हो सकेला। काहे? एगो बार एगो गलती के सजा एगो सोने के मोहर हो गई। अरे इतना आसानी से ये जुर्माना ये तीनों बनरन के हजम ना होई। काहे? का करिए वो लोग? अरे जा काल के पता नहीं खे। अरे अगला साल जब आई तब देखल जाई। अब रउआ ध्यान से सोची, अगर हम लोग ई साबित कर देनी कि तेनाली राम के और पंचवे सब के पुरान जान पहचान बा तो हम लोगन के काज तो आसाने हो जाई। बिल्कुल, जान पहचान के लोग के अपना ही मामला में पंच नियुक्त कराइल तो घोर अपराध बा। यदि हमनी के ई सिद्ध कर देनी जा तो ई आरोप लगावे में मुश्किल ना होई कि ओ पंचन के कुछ लालच आदि भी देवल गल बा। मगर एगो खास बात ई होई कि हमके ई बात मालूम करे के बा कि तेनाली सारा विजयनगर में से ये 5 लोग के काहे और कैसे खोज निकलन। और जब तेनाली महाराज से अपना जुर्माना खातिर पंच खुदे चुने के वादा लिहले रहलन का तब्बो इहे लोग ओकरा दिमाग में रहलन, यानी कहीं अपराध कैला से पहले ही तो बचला के रास्ता तो नहीं ढूंढ करके रखले रहलन। खेरे के ना पड़ियो पंचन के। हाँ
कुछ पढ़ल लिखल तो बाड़े ना। अब बड़लो बाड़न सब मजदूर किस्म के। हमरा ख्याल से अगर हमहू लोग धारदार प्रश्न पूछल जाओ तो हड़बड़ी में ऊ सब सच उगलिए दिहन। हाँ, हमने के उनसे उनके बारे में सब कुछ पूछे के पड़ी। कहाँ रहेलन, का करेलन, पहिले कहाँ रहले, का करत रहले। हाँ, तेनालीराम के कब से जानत बाना, पहले कब मिलना, का काम कईना। और हाँ, उ सब कोना जात के हवन, कोने गांव के बाड़न। कहे के मतलब कि अतना पूछी कि कहीं न कहीं से वो पंच लोग में से केहू एक के संबंध तेनालीराम से जरूर निकले के चाहिए। क्या पंचों ने कैलन पर पंच, या भेदी रहल सरपंच। का रहे के मोल या भाऊ, का रहे कोनो दबाऊ। राजगुरु सब खोद निकाली, पंचन पर दहाड़त होई। तेनाली है पंचन के काहे चुनलम, तेनाली है पंचन के काहे चुनलम। हम आप लोग के राज्यसभा में दोबारा पधारे के कष्ट देहनी, एकरा खातिर हमके दुख बा। महाराज, इहे बहाना से हमरा के राव दर्शन दूसर बेर हो गई। ई तो हमनी के सौभाग्य बा महाराज। तेनाली है पंचन के काहे चुनलम, तेनाली है पंचन के काहे चुनलम। देखी, आप लोग जौन कल फैसला सुनौनी, वही के लेके कुछ राज दरबारी लोग में भ्रांति बा। तेनाली है पंचन के काहे चुनलम, तेनाली है पंचन के काहे चुनलम। हम ओकर निवारण करल चाहतानी। अवश्य महाराज, जे पूछे के बा निसंकोच पूछी। हम ये जानल चाहतानी कि आप लोग या आप लोगों में से केहू भी तेनालीराम के कब से जाने ल। महाराज, हम पांचों पाटलिपुत्र के रहे वाला बानी। अब पिछला महीना ही विजयनगर काम के तलाश में आयल रहनी है। हमनी तेनालीराम जी के 3 दिन पहले पहला बार देखनी जा। ओ से पहले हमनी के इनकर नाम तक न सुनले रहनी। फिर आपके परिचय कैसे भइल? महाराज, ऊ एक विचित्र परिस्थिति रहल। अच्छा जी महाराज, हमनी के पांचों जन मुख्य मंदिर के निर्माण में कार्य करे निसन। हम राजमिस्त्री बानी आ ई चारों हमार सहायक मजदूर बानी जा। अचानक हम देखनी कि एक आदमी हमनी के बड़ा गौर से देखा था। वो वहाँ बहुत देर तक खड़ा रहल। यही बीच हमनी के खाना खैनी जा, और जब हम खाना खात रहनी जा ता अचानक हम देखनी जे वो हमनी के पीछे खड़ा रहे। हमनी के ही बदतमीजी लागल, काहे कि महाराज हमनी के नमक प्याज के साथ रोटी खात रहनी जा, आ हमार गरीबी पर से पर्दा हट गईल रहे। फिर का भइल? तब महाराज वो व्यक्ति हमरा से पूछलस कि हमनी में से कवन कवन कितना कितना स्वर्ण मुद्रा एक बार देखले बानी। महाराज, तो हम बतौनी कि हमरा सिवा कवनो कहियो 3 स्वर्ण मुद्रा एक बेर में ना देखले बानी, और हम भी अपना दादा के पास 3 स्वर्ण मुद्रा देखले रही। बस तब्बे वो व्यक्ति हमार नाम ले लेलस। हम ही उनकरा के बता चुकल रहनी है कि हम वो मंदिरे में रहे नहीं जा। अब महाराज अगला ही दिन महामंत्री जी हमनी के बुलावा भेज दिलस। जब हम दरबार में आईनी तब हमनी के मालूम पड़ल कि वो व्यक्ति तेनालीराम जी रहस। हम समझ गई नहीं, बस यहे पूछे खातिर हम आप लोग के कष्ट देले रहनी। महामंत्री जी,
ई पंच लोग के उचित भेंट दे के विदा करी। धन्यवाद महाराज, प्रणाम। तेनालीराम, तू अपना साथे कितना सोना के मोहर ले आइल बड़ा? जी 5। तुहके कैसे मालूम रहे कि इतना काफी रही? महाराज, ई पंच लोग में से कोई भी हर महीना 2 गो मोहरन से ज्यादा ना कमाला, त ई लोग 5 मोहरन से ज्यादा जुर्माना त डालिए ना सकत रहे। तेनालीराम, आज हम जान गए नहीं कि तू अकलमंद ही ना, आदमी के सोच के अच्छा पारखी भी बड़ा। मगर महाराज, का फायदा, हमके घाटा त हो ही गइल ना। तेनाली, ई ल, अब तक घाटा हो गई पूरा। जी महाराज, अब तो हम गंगा सागर जाई। रक्षा मंत्री जी, एकर तक कुल्ली इनाम एक दिन हम निकलवाई। एक अच्छा न्यायाधीशन के धर्म, न्याय के धारा के रखे स्थिर, सच और झूठ के पहचाने, हर पक्ष के समालता दे, निर्णय हो निष्पक्ष और सही, ना हो के हूँ पर कोनो पक्षपात, भर से सुनी हर आवाज, करी अनुसंधान खोजी सब साज, कानून के हो ज्ञान प्रबल, ना हो कोनो भी प्रकार के छल, समाज में न्यार के दीप जलावे, सच्चाई के मार्ग दिखावे। भ्रष्टाचार